हम तोरा से कहले रहनी ना, ये युद्ध इतना आसानी से ना खत्म होगी। कैसन योद्धा बाड़ा तू? कुछ देर पहले तू एगो बच्ची के मरला और अब दूसर बच्ची के भी मारल चाहत बाड़ा। एकरे योद्धा कहल जाला। हमें को योद्धा बना जा। हमके इतना ही चाहिए, खाली एगो फोन कॉल। तू फोन करके पुलिस वाला के समझावत था, वो हमनी के सब साथी के लेके वापस आ जाइए। इतना तो करबे ना तो तू दोनों यहाँ जान से मारल जाइबा। ना हो सकेला, चाहे हमार जान भी चल जाओ, लेकिन हम ऐसा ना करब। ए मिस्टर, हमरा के हमार जान से ज्यादा हमार देश प्यारा बा। बहुत बढ़िया। अब तुहारी लेक्चर हमरा के ना चाहिए। बहुत साल बाद तोरा के लइका भइला ना, वो बच्चा हमनी के लोगन के पास बा। इतना काफी ना बा? ओकरा जरिए हम अपन मकसद में कामयाब होखब, तब तोरा के पता चली। अगर तू बच्चा चाहत बड़ा तो हमनी साथ मिलके हमनी के मदद करे ही के पड़ी। तभी तू लोग के बचा पाइबा, ना तो तोहर बच्चा के मार देबा। हम तोरा सोचे खातिर कुछ वक्त देता नहीं, आराम से सोच के हमरा के बताइया, बच्चा चाहे कि ना तोरा? तू जाना तड़क एकरा से बात कर रहल बड़ा? बोल गोपाल, ये मत सोच कि तू जीत गईले। तोरा एक कारनामा की वजह से तोरा कुछ पल में अंजाम भुगते के पड़ी, और कुछ पल के बाद इस अस्पताल के हमने बम से उड़ा दे। यह तो सजा है। डॉक्टर, रउआ जे आज काम कैले बानी, ई कोई मामूली काम नहीं किया। ई लोग और भी कई जगह पे बम रखले रहले, जो ई लोग प्लान बनेले रहले, ओकरा डिफ्यूज कर दिली रउआ, और यहाँ के लोग के जान बच गई। एकर वजह रउआ बानी। आज जे रउआ कैले बानी, एकरा हम कबो न भुला। अरे जाए दी, हम का कैनी, ये तो ऊपर वाला की इच्छा रहे। हम तो बस पुतला की तरह अभिनय कैनी। अगर हम अभिनय ना करती तो केहू और कर लोग ली। सही कहला कि डॉक्टर के अंदर भगवान के रूप होखेला। आज हम और यहाँ के लोग ही नहीं, बल्कि हमार बच्चा, हमार देश के लोग, सभी लोग बच गए। सच में रउआ बहुत महान बानी। रउआ सिर्फ एगो इंसान ही नहीं, रउआ अवतार बानी। रउआ के हमनी के सब कबो ना भुला पावल जाई। हमनी सब राउरी कर्ज जीवन भर ना। अरे छोड़ी ई सब, जहाँ जहाँ अधर्म पैदा होखेला, वही जा सब जगह पर भगवान अवतार लेबे करेलन।
हम तो एगो आम इंसान हैं। डॉक्टर रउआ बहुत महान बानी। रउआ के डॉक्टर शब्द और भी रउआ के महान बनावेला। इस साल के वीरता के अवार्ड हम रउआ कहीं दिलवाई। ये सब हमके बिल्कुल ना चाहिए, लेकिन हमारे एगो ख्वाहिश बा कि एजा जे कुछ भी भइल ओकर सारा श्रेय इकबाल के ही जात बा। अरे क्रेडिट देवे के बा तो इकबाल के दी। देखल जाए तो सभे काम हम ना कईनी, कुछ ऊपर वाला भी कैलन। ए पवित्र धरती पर अत्याचार बढ़ावे के खातिर और दूसर के जिंदगी तबाह करे के खातिर कुछ लोग तुल गइल बाड़न। हजार नहीं, ए तरह के लाखों लोग ए काम में जुटल बाड़न। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सभे के समाज में एकजुट हो के रहे के चाहिए। हमनी के भाईचारा के रिश्ता के हमेशा समाज में बना के रखे के चाहिए। आजकल के नौजवान लोगन के दिल में जहर भर के उनका मजहब के नाम पर काफिर बनावल जा रहा बा। ऐसा आगे ना होके के चाहिए। मुस्लिम समाज के मद्देनजर रखकर कई लोग हमनी के बीच में मुसलमान भाई बहन जैसन रिश्ता के तकलीफ में डाल रहा बाड़न। इन लोगन के कोशिश के हमनी के सामने आके रोके के चाहिए। जैसे हथियार और आतंक के रोके के अधिकार सिर्फ पुलिस और मिलिट्री के बा, ऐसन सोचल छोड़ के हमनी आम लोगन के ई जिम्मेदारी लेबे के चाहिए। और यह हमनी नागरिकन के कर्तव्य बा। और वह पल हमनी के हाथ भी भगवान के तरह मजबूत हो जाए। लाचार और बेबस लोगन के मदद करे से हमनी के अवतार भी भगवान के जैसन हो जाए। हमनी एक दूसरा में प्यार मोहब्बत बांट के उनकर मदद करके उनकर जीवन के खुशहाल बना सकत बानी। और ऐसन करके रउआ उनका खातिर भगवान के रूप बन सकत बानी। जीती जरूर हुई, सुनला तू लोग हमर गीत। भगवान के कृपा से वचन के बचा लेब हम। दुष्ट चंडालन के मारब हम, केकरो ना छोड़ब मारब हम। जीत जरूर हुई, सुनला तो लोग हमर गीत। भगवान के कृपा से सब लइकन के बचाइब हम। सहनी हम कितना जुलुम, सबके मरनी सबके भगैनी हम। दुष्टन के मरनी हम, उनके ना छोड़नी हम। एक एक के चुन चुन के मारब हम। एको ना बच हमसे पाई हो।
दूत है भगवान के हम। जब जब पाप बढ़ल धरती पर, तब हम त अवतार ले लेनी। गुंडन के मरनी हम, एको के ना छोड़ हम देनी। अच्छा कर्म के फल अच्छा हो खेला, बुरा जे करेला ओकर बुरा हो खेला। दुश्मन के मारब हम, ओह के ना छोड़ब हम, चुन चुन के मारब। हम त हैं भगवान के दूत, सबके बचाइब रक्षा करब हम। ये फिल्म के दूसरा फिल्म के बराबर में खड़ा करे खातिर जे लोग हमारे साथ देले बा, हम उनके धन्यवाद करतनी। कई दिन और कई महीना लाग जाला एगो फिल्म के बनावे खातिर, ऐसा हम अपन आंख से देखले बानी। लेकिन ये फिल्म सबसे अलग बा। सिर्फ इस 7 कैमरा के मदद से केवल 19 घंटा के भीतर हमनी के फिल्म के बनौले बानी जा। ऐसा एक खातिर भइल कि लोग हमार बहुत साथ देले। केवल 7 को कैमरा से बनावे वाला ये टेक्निक इंडिया में पहली बार सक्सेस भइल। एमे दिन रात बिना आराम कैले जे लोग भी योगदान देले बा, हम अपन लोबना सर के और हमनी के मेगा स्टार श्री मोहन लाल जी के अपन टीम के ओर से और हमारे ओर से बहुत बहुत धन्यवाद व्यक्त करत हैं। ये फिल्म के प्रोड्यूसर हमार किया चंद्र सर के भी दिल के गहराई से धन्यवाद देते हैं। और हम ही मैसेज सभी देशवासी के देवल चाहतानी कि हमनी के आतंकवाद के मुकाबला निष्ठा के साथ मिल के करे के होगी। आज हम अपना ये फिल्म के माध्यम से रउआ सब देशवासी के यह समझावल चाहत बानी कि आतंकवादियन के कोनो धर्म ना होखेला और ना ही कोनो मजहब होखेला। आतंकवादी हमला में शिकार भइल लोग के हम अपन ये फिल्म समर्पित करत बानी।